अरे बजरंग, थम मानो कोनी भाई। के बात है? ए, 2 फुट डोली उरली बड़न सरका ली, के बात भाई? तेरे दिमाग में कमी है के? दो बार पटवारी बुला लिया, रुपये कोन लागदे, फ्री में आवे पटवारी। पटवारी तो किम्मे कोनी हो, मशीन तै नपाई कराऊंगा इसकी। तो फिर पटवारी आया जिब थम आए क्यां तै कोनी भाई? मेरे बाबू ने काम था और मैं भिवानी जा रहा था। ये बेचण की ने, ये बकवासबाजी करो ना, तेरे घर ने चल्या जा। थामी रुपया में भी न्यू गड़बड़ करी। थामी प्लाट बेचा जिब, पहले भी थम 20,000 फालतू लेगे म्हारे पे। रहण दे ने, शुरू तै थम म्हारा खांदे आओ हो। बुढ़ड़े के टेम में जमीन ली, जद भी थम खा गए। भाई, कोई किसे का कोन खा सकदा। जिब भी मेरे दादा ने पीसे दिए थे, उसे की रजिस्ट्री होगी। थारे आधे कित होंगे यार? थारे दादा लाई है पीसा, म्हारे तो किमे सै कोनी। अरे डोली फुड़वा दे भाई, सीधी सी बात सै। तू डिम्पल दिमाग खराब ना कर, चल्या जा, मन्ने काम कर लेने दे। इसमें दिमाग खराब वाली कौन सी बात होगी भाई? तो डोली क्यां की फुड़वा ले, पीसे कोन लाग रे इसके? पीसे म्हारे कोन लाग रे? तू जा, मारूंगा, देख ले। तो आराम तै बात कर। तन्ने देख के छोड़ूंगा। तू चल्या जा। रुक जाओ, तू जा ना डिम्पल है। पागल हो रहे हो के? जे इसके किते लागी तो मर जाएगा। ये तो होए सिर है। लाग जा, आगे कोनी आवे रे। बार बार मैं रोकांगे, मकान बनाण कोन दे। इनकी तो आदत खराब हो रही है। तू बेहुदा गेल बेहुदा क्यों है? लाग जा, मिस्त्री आने वाला है, ठीक सै। के बात होगी? न्यू भुंडा मुंह करे क्यों बैठा है? भुंडा मुंह भी ना करूं, हर बार अपना हिस्सा खा जा हैं। उन्हें अपना अपना दिखे है, दूसरे का थोड़ी ना दिखे है। फिर क्यों माथा मारा उनकी गेल्यां? अच्छी बावली हो रही है, 2 फुट जगह पूरी, कुकर छोड़ द्यां, लाखां में बात जा रही है। और तेरे की अरे, के बात होगी थी प्लाट पे? बजरंग ने अपनी 2 फुट जगह हेर ली, उसके बारे में कहण गया ना तो मेरे धक्के मारे और रैपटे भी। तन्ने उसके रैपटे खा लिए, उड़ै दिया पड़्या होगा, मारे सिर में लोट जांदा, सांस ए कोनी आवे रे। आगे हम अपने आप देख ल्याए रे। थम ए तो कोन देखदे, आगा ही मन्ने लेना पड़े है। जब मन्ने के बेरा था तू उड़ै पहुंच जाएगा, मेरे तै बता के जावे, अक या दिक्कत हो रही है, खुद शहंशाह बन जाए जाके। शहंशाह भी ना बनूं के, वे तो चिढ़न लाग रहे हैं, नीम भर दी। मैं जाऊंगा उड़ै, मैं बताऊंगा ससुरे ने। बाबू, रोला करे तो फायदा कोनी। पंचायत कट्ठी करो, बताओ गाम राम ने कि म्हारी जमीन खाण लाग रहे हैं और लोगां ने के बेरा कोनी। उनके मुंह में देंगे ना गोबर, जब बेरा पाटेगा। बाबू, कह तो पंचायत कर ले, अर इकट्ठी पंचायत मैं कर दूंगा, 10 मिनट लागेगी, ये टुकड़े बनवा दूंगा बालकां ने बुला के, ठीक सै, जमीन आड़े रह जाएगी, क्यों दुश्मनी बंधवाल ना रहा है। कोई दिक्कत ना सै, आज गाम के आदमी इकट्ठे करूँ सूं मैं। जितना छोटा हूँ ना उतना खोटा भी हूँ, ठीक सै, अपनी जमीन है, जान कोनी द्यां, खून पसीना करके एक कर रखी है। सही कह देवर, हम अपने हिस्से ने क्यों छोड़ांगे, उनके हलक में डंडा लेकर ले लेंगे। ये जब कोना छोड़ां। आज वो 2 फुट नहीं रहना, तड़के ढूंढना, ये रहेंगे, कित जागा तू? डट जा, क्यों दे मत लिकड़न लाग रहा सै, जब मैंने कह दी, अक आदमी इकट्ठे करके उनके घर ले जाएगा भाई। तेरे डटण तै ना, वो कब्जा हो जाएगा, कोठी बनेगी, ठीक सै। सही कहा बाबू, आज तो उन्होंने उड़ै कब्जा कर रखा है, फिर घर में बड़कै न्यू कहें घर तै बाहर लिकड़ो, न्यू थोड़ी ना राने छोड़ रखे हैं कि घर में बड़ गए, प्लाट में बड़ गए। दबेल ना बने बाबू, शेर कालजा सै, ये कालजा ने दिखा। आज का दिन और नुए खराब गया, आगे बारिश का मौसम हो गया, यो मिस्त्री तीसरे दिन गोली दे जा है। के करां, फंस रहे हाँ। क्यां तै गुस्सा में हो रहा है इतना? तो और क्यां तै करां, तन्ने मिस्त्री इसा करया है, मन्ने कही थी जा पालना कर ले। क्या हो गया, आया कोनी? क्या ना हो था? बाबू परसों भी कोनी आया, आज भी कोनी आया। एक दिन आओ, दो दिन टाल कर दे है। ए, उसके पीसड़े मांगा थे, माँ कट जा रुआ है। किमे दिमाग खराब मिस्त्री ने कर दिया, और वो बार बार में डिम्पल आना लाग रहा है, मैं उसका सिर पाड़ दूंगा कस्सी मार के ने। बस गरम ना हो है। ए बहू, इसका तो नींबू पानी बना, बीपी हाई हो रहा है इसका। डायलॉग और मारो ऊपर तै। डायलॉग क्या मारूं हूँ? इब तमने सारी बात सुन ली, इब नू बता दो गलत कुण सै? बताओ भाई। हम गलत कड़ै हाँ, हमने तो सही चुन रखी है। दो बार पटवारी बुला लिया, जब ये आए। हमने टाइम ना था उस टाइम पे। भाई, इनका कहने का मतलब यो है, नू का 80 फुट की लंबाई है, 2 फुट जगह दाब रखी धुर ते ही, तो 160 है, लगभग 3 पचे 15, 5 गज होगी, यो नू का है। म्हारी सही है भाई साहब। तम कहोगे री ये बात मान लेंगे सारे, हैं? हमने नुए पंचायत कट्ठी करी सै। तो फिर तम आए क्यां तै कोनी? टेम तो कोनी था, अर खड़े पां कौन बतावे तो कौन आओगा? खड़े पां क्यों? चौकीदार आया कोनी थारे घर ने 2 दिन पहले कहने? कड़ै आया था? बकवास ना करे। म्हारे धोरै कोई ना पहुंचा। मुंह आगे मत आण पड़्या, कितने झूठ बोल ली बे। बेईमान आ रहा सै इनका सरासर। क्या बेईमान आ रहा है? 20,000 रुपये गज का सै रेट है। आ नहीं रहा है बेईमाना। तू बुलाया कोनी था। हाथ काढ काढ बात करण का ये की ढाल। बुलाया नहीं था तू। अरे तो चिण लिया। अरे वो फुट्टा कोनी, उड़ै रहेगा। अच्छा, तुम मरोगे। अरे, आराम से बात कर लो, आराम से। रोला ना करो। डट जा रे, कर लेंदे बात इन्हें। के तो कमाल करवा दो, नाड़ माथे फूटे किसे ना किसे के, पहला बतावां हाँ। हल तो यो है, देखो दोबारा पटवारी बुलाओ आपने की नहीं तो दोबारा क्यों बुलाओ दोबारा? थारा किमे हो जा, कर लिए। अच्छा, तो रुक जा। ना बोलो पंचायत में एक बार। हम क्या तो बुलाए फिर? इन्हें बुलाए सो। तो बुलाओ भी नहीं के? देखो, समाधान शांति तै होया करे, रोला में किमे कोनी हुंदा है। हाँ, तो करा रोला ये मचान लग रहे हैं, हम तो किमे बोले कोनी, आराम तै बोलण लग रहे हैं। अरे इसने टोके, इससे का मारे इसने। भाई, देख, गरम ना हो, ठीक सै, थम बताओ किस तरह चाहो हो पहली। बस, हमने पैसे दवा दे, म्हारे 3 गज के हो जाएगा। तो पैसे किस तरह मिलेंगे? जिब नाटण लाग रही है, कौन दाब रखी, नू थोड़ी आकर है। चलो, फित्ता मार लियो, फित्ता बता देगा। इन्हें तो फ्री का खाण की आदत पड़ रही है। तमने आदत पड़ रही है हराम का खाण की। ले जा भीतर ने। क्यों ले जा रहा? तू भीतर ने जा। जा, जा, गरम यार, चल जा पर। मैंने कूदे ही मत, मत लेकड़े। तेरा बाबू कर लेगा बात। फालतू बार बार में। कट जाएगा। भाई साहब, बात सुन लो। हाँ, बता। क्या तो राजी सलाह फैसला करवा दो, नहीं जितने ये चढ़ाएंगे ना, उल्टा करवाना भी चाहो हम। दे, मैं बताऊं, एक तो झूठा सै, चाहे थम झूठे हो, चाहे ये झूठे हैं, पहली फैसला में देखो भाई, पहले सच्चाई पाओ बात। म्हारी तो दादा लाई है, हम कुकर झूठे बनाओ हो? अरे हमने पटवारी बुला लिया, नपवा ली, इब के शक रह गया? खवा दिए होंगे पटवारी तो 5-7 हजार रुपये, कर गया थारे उस मेल में। तू भी खुआ ले, तेरे में हिम्मत सै तो। हनुमान, बात सुन भाई, नू बात का सोचण लिकड़े कोनी। थोड़ी ही लिमी ये खींच लेंगे, थोड़ी ही लिमी थम खींच लो। अरे भाई कुंटू देख, दोनों बलता लिमी खींचोगे ना, देखे लाख की बैठ गई, 50,000 का थम घाटा कर लो, 50 का ही कर लो, फिर फैसला हो जाएगा। ठीक सै, मंजूर सै हमने। ठीक सै हनुमान? बोल भाई हनुमान। ठीक सै भाई, म्हारा तो खामखाई के लागे हैं, फिर नू सोचा है रोला मिट जाएगा। नू कहा, अरे राड़ नहीं बुझाओ ना, उतनी बढ़िया हो है, बुझा लो इसने। इन्हें तो जी आदत हो रही सै रपिये खाण की। लुगाइयां का इतना बोलना अच्छा ना होता पंचायत के भीतर। लुगाइयां घेटी में गूठा दे दो। तू भीतर जा। अरे इनका जुलूस काढो थमे रोज की रोज। ताई तन्ने कितने गड्डी दे दिए? वो भाई। रपिये खाण की आदत हो रही है। फैसला होना है। अरे क्यों बोल रहा बीच में इतना? फिर तू मेरी ताई ने कोनी कहंदा कि मेरे? ठीक सै, यो फैसला मंजूर है, दोबारा किमे नहीं कहोगे। म्हारा सिर थोड़ी खुजाओ सै, हम बार बार परेशान करांगे तमने। म्हारे रुपये मिल जा, हमने और चाहिए के? अरे, रुपया वाली और जिम्मेवारी लो भाई साहब थारी। रुपया वाले बीच में आ रहे हैं, जिम्मेवारी सही, नू थोड़ी आ रहे हैं। 25 दिन में दे दूंगा भाई साहब। क्यों? ये बात दे दूं के? अरे तम मेरे पे चाहो है, ठीक सै, मेरे पे चाहो थम। 25 दिन में तेरे आगे, 25 दिन में मैं दे दूंगा भाई। कल ले लियो चाहिए, ठीक सै? ठीक सै, हम तो तन्ने जाणा। हाँ, बस ठीक सै। चाय पी जाओ एक बार, आए हुए फैसला तो हो गया। हे रे बंजर खेत पड़ा सुन्ना यो, बाट देख रहा सामण की। तू हंस पड़ी इसी लगी झड़िया। रांडां का नाश भी ना जाता, लेर बारणे आगे कूड़ा गेर दे हैं। के बण रही अपने आप में? इनके चूल्हे ते ही गेर के आऊंगी जब बेरा पाटेगा। बेकार। बेबे, मन्ने देख देख के क्यों बकण लाग रही है? हम तो थारा प्लाट का लखांदे भी कोनी। घणी सूधी ना बणे, यो थारा ही काम है। कोई बे मेरी सासू ही फंसगी ना मेरे गेर ती, फिर भिड़ा भिड़ा का मारूंगी। मुंह संभाल के बोल, फालतू नहीं बोल जाएगी, नहीं मारूंगी ना रैपटा, आड़े जी लिकड़ जाएगा। आई है मेरी तलाकण, बीच में तन्ने पाड़ दूंगी। डट जा, तन्ने मैं बताऊंगी। आ जा, कूड़ा तम गेरो और ताड्डा भी तू ऐसे। ना, जब मैं नाटगी काम ने कोनी गेरा, के एंडी पक रही है। दीवार तो थारे का नहीं पड़ा है। फिर क्या? पुंजड़ पड़ेगी, गेर दिया तो गेर दिया, इब कर ले, दोबारा गेर देगा, फिर बताऊंगी तन्ने मैं। के कर देगी? पीछे न होके बात कर। घणी फालतू ना बोले, नहीं घेटी बोच के मार दूंगी, ठीक है? तू रहेगी फिर। हाँ, बेरा भी ना पाटेगा, करे दाब दी। हाँ, चल, चल, तेरे जिसी 36 हांडे हैं। मैं तो मेरी माँ ने एक के जामी थी, जिबे थारा आग लाग रही है, सुहान कोनी होंदी। ए, कौन माथा मारे तेरी गेला? माथा मारनी है, की औकात होनी चाहिए। चल, औकात कोनी दो कौड़ी की भी। हाँ, थारी औकात सै। जा ने तू, बेकार है। शेर ने सवा शेर टकराओगा जब बेरा पाटेगा, आई समझ में? ओ, देख राखी, हाँ। सवा शेर पाइया की भी कोनी। हाँ, ये मारे घर जा, मैं बताऊंगी। चल। सुसरी रांडे। किसने कहा तू रांडे? डट जा, मेरी तलाकण तेरा भोबड़ा नहीं खोल दूंगी। पागल हो गई लड़ते। हर्या। टिका ले उसने। क्या हो गया? वाह सुसरी, आज तो छोड़ दी, आगे ते जी तै मार दूंगी। कौन है? वो डिम्पल आली लुगाई, बाड़ा में भूंडी भूंडी गाल बकै थी, रांड मंडो करे थी, मैं उसका भोबरा खोल आऊंगी। ताड़ा टाडण लाग रही, उसकी सुण के आगी, उड़े भोबरा खोल आ रे। इब भाभी ने बालक पालने हैं। साली डरदी भाजगी, नी तो के बेरा फोड़ भी दूं। अरे समझा आइए। समझाणा कोनी, इलाज करणा पड़ेगा उनका। हाँ ताऊ, किस बुलाया? अरे वो तेरा सारा प्लाट लागे ना मेरे ला। हाँ। वो बेचूं हूँ भाई। के बात होगी? बात का तन्ने बेरा है भाई, रोज लठ बाजा है। काल नै बालकां की में उकचुक होगी, तो के करूँगा प्लाट का? बता ताऊ फिर, के हिसाब किताब बनेगा? भाई, 11 का लिया था, 11 का ही दे देंगे हम तो। वो मल्लू तो नू कह था, 9, 9.5 में बन जाएगा। ना, नू के म्हारा अड़ रहा है, जितने लाग रहे उतने तो लेवाएंगे। चल ले ले, देख ले भाई, इस तै कम कोन दूं भाई। कागजां में किमे रोल हो तो हम जिम्मेदार, बस मोहल्ला ही खराब मिल गया, बालकां सिर फुटण का डर रही जा सारी हाण। गोली चला है के बाबू? क्या हो गया? हो रहा है। तै के सोचा है, न्यू दे देंगे? भाई, राड़ तो बाड़ भली है। राहुल भाई, बूढ़ा का थोड़ा दिमाग खराब, हम कोन बेचां, हैं? भाई, मेरे ते तो ताऊ ने बुलाया था, जब आ गया मैं। और तेरी मैं गलती के धक्के आया हूँ। भाई, तेरी गलती कोन बतांदे हम, हम प्लाट बेचते कोनी। अरे बाबू, आगे जिक्रा भी ना करेगी ते। अरे ठीक रहांगे, बच जाएंगे। के बच जाओगे बाबू? उन्हें तो लड़न का बहाना चाहिए। बेटी, समझ जाओ, मैं ठीक कहूँ, और किते ले लेंगे, किमे दिक्कत सै? समझ रहे हैं बाबू। अरे बाबू, और किते भी नुए करण लागे, फिर कित जागा? धरती छोड़ देगा? सरकिए जाइयो आगे आगे। ठीक सै राहुल, तन्ने बता देंगे भाई। ठीक। बता रखी है, हम कोन द्यां। उसते 50,000 रुपये दे दिए फालतू, नाचे गाए के थे। तो रोला तो मिटाऊं किसी तरह। मिट गया फिर। तेरी भी देही कोन डटदी। डटा भी कोन मेरी तो। हाँ भाई, बाद में करूँगा, बाद में। ठीक सै। प्लाट का जिक्रा नहीं करदे तू आज पाछे, बता दी बस, ले। तो चुप रहेगा तू भी? चुप है सूं मैं तो। बाबू, ये तो चुप रह लेगा, उनकी तो ये लुगाई भी ना डटदी उन पे। ए बेटी, जिद्दे कहूँ सूं, समझ जाओ किसी तरह। समझ रहे हाँ। वो तो लुच्चे गुंडे हैं। इसा के लिए इसा ही होना पड़ेगा बाबू, जिबे बच सका हाँ, न्यू तो काढ देंगे इस गाम तै। एक तो इसने 22 दिए। भाभी, के करण लाग रही है? कुछ ना देवर, गर्मी आ गई, कूलर का जुगाड़ करण लाग रही हूँ। भाभी, तू तेरा कूलर का तो जुगाड़ कर लेगी, और मेरा वाला कूलर का भी जुगाड़ करवा दे, मैं भी सो जाया करूंगा। देवर, तेरे आले कूलर की तो पाखड़ी टूट गई, मुश्किल है जुगाड़ बनना। पाखड़ी की बात ना करे बावली, तू एक बार कूलर का जुगाड़ करवा, देख एक्स्ट्रा में दो धरे पाऊंगा घर ने। देवर, मेरे ख्याल तै जो तू सपने देखण लाग रहा ना, वो तो तेरे ख्वाबे रहेंगे। मन्ने तो बतेरा जोर लगा लिया, पर बात किते बनती है कोन्या देवर। भाभी, बात बनाओगी ना तो बनेगी। अर तेरे सारे मेरी गाड़ी का भी धक्का लाग जाएगा। अर जब नहीं बात किते बनी ना, सोच लिए आखिरी हथियार है, फिर तेरे ऊपर लत्तां में गेरूंगा। देवर, बावला हो रहा है के? किसी बात करण लाग रहा है तू? बावला हो रहा है? मेरा भाई की तो उम्र होंदी जा है, तेरी उम्र देख और उसकी उम्र देख, दिन रात का बिच्चा सै। तन्ने लत्तां गेरना हो ना तो मेरी भाभी आली पे गेर। वा सुसरी आई थी शामी ठा कै नै, उस तै तो कुछ कही कोनी जाती थारे तै। भाभी, या बात सही कह है, उसका तो कदे न कदे मन्ने काम करना है, वा तो भूंडे रड़का मेरे आँख में कुणक है। उसने पंचायत में कुकर कुर्त्या में को लकड़ा था, और तेरे के लिए कुकर लड़ा थी, गाल धुप्पड़ देवा थी। न्यू मान ले, मेरा बर्दाश्त कोनी हो रही, बस मौका देखूं और चौका लगाऊंगा। मैं तो उसे घड़ी की बाट देखूं हूँ, जिस दिन तू मेरा बदला ले लेगा ना, उसी दिन तेरे बन्नो आ जाएगी। अच्छा है भाभी, पक्की कह? पक्की देवर। भाभी, कदे भकांदी हो। भकाती कोन्या, पहला काम कर, बोला बोला मत ना। जा। न्यू है, सुक्की गोली ना खुआ दिए मन्ने। चले आ जा। जाऊं। किमे और सुन के जागा। रजनी, बेबे। काजल। मौसा, नमस्ते। नमस्ते मौसी। नमस्ते बेटी, ठीक सै के? हाँ। अच्छा, न्यू चाणचक देसी किस तरह आई तू? मेरे कॉलेज की छुट्टी होगी मौसी, जा खातर आ गई मैं। ए बेटी, फिर फोन कर देंदी, कोई साडा पता बैठा ल्यावा रे। ना, बस उरे ही उतरी थी। चलो। रजनी ए, बहुत अच्छी बात सै बेटी। और तेरे माँ बाबू ठीक सै? ठीक थे मौसा। ये तेरी बेबे आ गई। काजल। बेबे, ठीक है? हाँ, मैं ठीक, तू बता। मैं भी ठीक हूँ। ठीक सै। दाऊ आ गई होगी। ओ, दाऊ आ गई। जा चा पानी प्या दे बेटी इसने। रिकॉर्ड होगी। और? फोन में बड़े रही हो, आपकी साली आ गई। अच्छा। आजा काजल, बैठ। ठीक है जीजा। इतनी प्यार तै मन्ने तो कदे कोनी कह्या बैठण की, बैठ जा। जमा ठीक सां तन्ने देख के। और तै के करे है? के हो गया? तै जाई क्यों चाचू बना लिया? अच्छा, मतलब साली दिखी तो लुगाई की जरूरत कोनी? तो उल्टी बात ना करा कर सारी हाण। के बात मेरी बाण तै सीधे मुंह बात नहीं करते के? लड़े जाओ हो। या सही सी, मेरे तो तेरे बरगी आनी थी। मेरे बरगी आती ना जीजा, या तो उठ के चली गई, मैं तो तन्ने बाहर बगा के मारूं हो। मजाक करूं था मैं तो। मजाक का में रह लिए। किमे खाण का भी ले आइए? के खाओगी? पिज्जा खाऊंगी, और वो तन्ने ही ल्याणा पड़ेगा उठ के ने, घर में कोनी पावे। बेणी चला तो। चल। देख, मार करेगी, हाँ? हाँ, नू के कहेगी? गाम में ही बना हुआ राजवीर हलवाई, उसकै ले दूंगा। हलवाइयां के पिज्जा ना बण्या करे। अरे वो इसका ये काम करे है, फास्ट फूड का। अच्छा। हाँ, शुरू में उसके हलवाई की दुकान थी। फिर तो थारे गांव में डेवलपमेंट होगी। मन्ने तो लाग्या वो ही पड़ी हैं, वे नाली सी पड़ी हैं सारी की सारी। ठीक सै। देख बेबे, मेरे पै तो रोज रोज जाया कोन जा, अर माँ सै घणी बीमार, दुआई ना टूटण दिए किसे भी हाल में। ना टूटण देती, जब मैं थी जब तो दिया ए करती, इब क्या कह रही हूँ। ठीक सै, तू आड़े बैठ, मैं तासला बैठा ल्यूँ उड़ै तै। मैं भी चल पड़ूं। आ, तू बैठ जा, 2 मिनट में आई मैं। ठीक है। ये पां नीचे नै क्यों लटका लिए? म्हारे गाम के कुत्ते पाड़ने हैं, ये पैंट नै पाड़ लेंगे। कुत्त्यां का बेरा नी, पर तू कसर छोड़ण आला है कोन्या। बावली, तन्ने के बेरा पट गया? के तू कुत्ता है? पर तू नू कह ना, तू कसर कोनी छोड़े। तो फिर इसा कद तै लगा लिया? तो क्यों टोके अपनी बुआ नै आके नै? चले जा नै। बुआ कोनी, तू साली सै, ठीक सै? एक हिसाब तै बोल। अर साली आधी घरआली होया करे। पौआ से, तेरी आधी घरआली बनन तै बढ़िया मैं रेल तले कट के मर जाऊं। बावली हो रही है के? रेल नीचे क्यों कटण दूंगा? तन्ने संदीप का घर कोनी बसाणा। तू पागल है, हाथ क्यूकर लगाण लाग रहा है? अरे सही लगा हूँ, तेरा मेरा ब्याह होगा बावली, ठीक सै? तेरा दिमाग खराब है। संदीप की तेरा मेरा ब्याह क्यूकर हो? भीम से। क्या हो गया? और तेरे पर थाले। मैं तो मजाक कर रहा था। ये इसे मजाक हो है, बहू तो थारे भी, उसने कोन कहंदा। एक तो मुंह पर थप्पड़ ना मारे, नहीं उल्टा भी मार सकूं हूँ। और साली है, इसके लिए तो मजाक करे सकूं हूँ मैं। फिर साली गाम की कोनी, और तू इबकी बार लगा हाथ, तन्ने मैं बताऊं। साली गाम की क्यां तै कोनी, ताऊ का छोरा के तो सै। फिर ताऊ का छोरा के तो, चले जा, नी आड़े गो दूंगी। इन गुस्सा तै कोनी डरदा, और मौका देख दिया फेर छेड़ूंगा, बता दी है। तू लगाइए इबकी बार हाथ। मेरा भतीज क्या ना बात है। बोल भाई, के कह था? इब कहणी सुणनी के रहगी? इब लंगवाड़ा नै शर्म आई के? बजरंग की साली आ रही थी, उसका हाथ पकड़या है। अरे, के कहण लग रहा हनुमान? बाबू, मजाक के करूं था? मैं कौन सा गलत हरकत करूं था? तेरे मजाक 1 मिनट में थाने में काढ दूंगा। ताऊ, सालियां के लिए मजाक होया करे। जब तन्ने नू बेरा है, इनके गेली अपना 36 का आंकड़ा चाल रहा है। भाई, ये जरूरी थी बात करनी? इनके गेली चलदा होगा, रिश्तेदारियां गेली कोनी चलदा, ठीक सै? रिश्तेदारी तो सबकी बराबर मैं तेरे कान पे मारूंगा, समझ गया? मजाक होया रे मुंह तै, नू हाथ उत पकड़ के के मजाक होया रे? हाँ, तो आगे तै कोन्या करा गलती, माफ। तू घणी हिमायत मत ले इसकी, गलती करी है इसने। थारा म्हारा आण जाण ए नहीं, बोल चाल नहीं, क्यूकर मजाक करया भाई तने? एक बात बता, हाथ पकड़ लिया मन्ने, के खा ली? कौन से उसका मन्ने बुड़के भर लिए ताऊ, ताऊ आगे करना उलाना बाबू लेगी। के सुन ला, मारा इसका मुंह पे। इबकाल तू कान देख के दिखा दिए। आँख्यां नै फोड़ोगे? घणा बोलेगा, हैं? आँख्यां नै कोनी। बाबू, एक बात बता, तन्ने तेरा बेटा पे भरोसा कोनी, अरे इनकी बातां पे भरोसा कर लिया। गलती कर नहीं रहा सै तू। बाबू, भरोसा किसका करूं? इब बार क्या कहते, जान तै मारो के? दूसरे का जी काट दूंगा, बकवास करी तै। मार दे, ठीक सै। अरे ये दोनों ताऊ, इनकी औलाद खत्म हो जावे। सबके में हड़प लिया। इन्हें चुप कर ले। संदीप, चुप हो जा, चल भीतर। देख ले, कसूर करे है, माफी भी मांग नहीं सकते। कोई ना भाई। हम गलती मानां इसकी तरफ तै, माफ कर दो हमने। भाई, गलती या है, आगे दिख नहीं जागा म्हारे घर आगे। अर समझा लियो आराम तै। आगे तै इसी हरकत करे ना, बेशक काट के दाब दिए भाई। समझा दियो दाऊ, नहीं बालक म्हारे भी सै। ताऊ, आगे तै शिकायत का मौका ना मिलेगा, माफ कर दो हमने। तू फालतू में ना बोले, मैं पहला बताऊं हूँ, मैं इन्हें सुसरे नै चौक में टांगूंगा। के टांगेगा बाबू? अरे सुणता है कोना किसे की भी, कोढ़ सै, और किसी हरकत करण लाग रहा सै। और वो भी म्हारे दुश्मनां गैल। के बतावां, घर नै उलाहणा दुवा दिया। यार गुंजन, आज संदीप नै इसा काम कर दिया, जिन आदमियां गेली अपणी आंख कोनी मिलदी, उन तै माफी मांगणी पड़गी। मेरा जी इसा करै है, साले नै जान तै मार दूं। तू बावळा हो रहा है के? तेरा दिमाग चाल रहा है? मैं तो न्यू सोच रही हूँ कि आपां उसका बदला क्यूकर लेवां। बदला? हाँ। मेरा खुद का समझ में कोनी आ रही यार, मैं के बताऊं तन्नै। जो काम संदीप नै करया है ना, क्यों ना वो काम हम कर द्यां। मतलब? तेरे में दिमाग कोन्या, दिमाग के घोड़े दौड़ा। जो इल्जाम काजल नै संदीप के ऊपर लगाया ना, वो इल्जाम मैं बजरंग के ऊपर लगा दूँ। ना यार, इस पर तो अपनी इज्जत पर दाग लाग गया है। पागल हो रहा है के? जब यो इल्जाम लगाऊंगी ना मैं, यो तो घर नै उलाहणा लेकर आया है, हम तो सीधा एफआईआर कटवावांगे। और फेर देख तू, पां पकड़ते हांडेंगे पंचायत करते, नाक किसकी कटेगी, इनी किसकी होगी, उनकी होंगी, अपनी नहीं बावळे। सारे गाम में न्यू हो जाएगी कि देख, बजरंग नै फलाणे की बहू छेड़ दी। सै ना बढ़िया आइडिया? आइडिया तो बढ़िया है। तो फिर? कर दे फिर काम, मैं तो तेरे गेल ही हूँ, आगे होगा वो हम देखांगे। बस तो फिर, वो उस दिन सांडनी छूट रही थी ना, बोलती बंद हो जाएगी। इब उसका लगाम ना गुंजन घाल देगी। घणी चौड़ी हो कै हांडै थी, म्हारा प्लाट, म्हारा प्लाट। फिर देख तू, आगे तो खुद कहेंगे, यो थारा प्लाट सै, हाथ जोड़ कर। एक बात बताऊं गुंजन, दिमाग तो तेरे में पूरा है, कर दे यो काम। ठीक सै, फिर के बनाऊं इब? किमे बना ले, जो तन्नै पसंद हो। बजरंग रे। आगे के? आ गया। मांग ली माफी उननै। के बोले? आगे तो किमे कोनी बोला वो। करया होगा माफ। मुंह फोड़ा अर जिब स्वाद आवा रे। दानी है भाई यो। तन्नै बेरा, भोळा आदमी, बेचारा नै बोलणा आंदा कोनी। इब अगला माफी ए मांग ली तो के कहूँ? वो तो कल नै माणस मार के माफी मांग लेंगे, कर देगा माफ। तो गया ए क्यों था? मैं तो उलाहणा देण गया था। क्यों गया तू? आड़ै इलाज करां रे, गेर के आड़ै सालां नै फोड़ां रे। बेटा, इलाज में किम्मे कोनी धरया, दूणी दुश्मनी बढ़ेगी। शुरुआत तो देख रहे हैं बाबू। वो तो टिकली कर जा हैं अर बिल में बड़ जा हैं। तू हांडे जा उनका पाछै पाछै, तोड़न दे ना हाड उनके। थारै क्यां तै कोनी समझ में आंदी, स्यामी गोबर पड़्या हो, उस तै टल के लिकड़्या करें, वो तो गंदे सैं। थाम ए किम्मे नी बोलोगे, फेर के भित्तां टक्कर मारेंगे वे? बाबू, जो गोबर बारणा में पड़्या हो ना, तो हटाणा ए पड़ेगा। बच के कितने दिन लिकड़ांगे? बेटा, वो गोबर तो पड़्या बारणा का काढ़े जागा, और थम उसका बार बार चक्कर काटे जाओ। बस। मरवा दे इननै फिर। मर जावांगे फिर। फिर बैठी देखी जाई आड़ै आराम तै। मैं मरवाण की कोन्या कहंदी, उन्हें ढंग तै समझा दे। हर बार उनकी गलती पावा, हर बार, अर फिर भी तू ए जा है। तो कहणी पड़्या करै, नू कोनी सिर फुड़वा ले। बूढ़ा हो गया, तन्नै अकल कोनी आवै। देवर, एक बार तसला ठुआइए। ठुआ दे न देवर। और किसे पे ठुआ ले। ओहो, घणा ही छो मान रहे हैं। हाथ छोड़ मेरा। तेरे घर लुगाई कोनी के? चला जा आड़े तै। भाभी, वीडियो बन गई है और अपने पास सबूत पा गया। ये भी ना आप जाल में फंसा लेंगे, तू भड़क ना ले। इनका भी इसा गंडा बांध दिया है कि चाह के भी नहीं बच पाओगे। जो षड्यंत्र मन्नै रच्या ना, उसनै कोई कोनी तोड़ सकता। इनके लिए तो ऐसा काम हो गया, कुत्ते खाने खीर। ठीक सै, मेरा झूठा इल्जाम लगाया था ना, इब ये तो फंस गए ना, जिसी करेंगे उसी भरेंगे। तो देवर क्यों टेंशन ले है? ईब देख, बदला तो मैं लेके दिखाऊंगी। तेरे पैरां पड़ के अगर नाक नहीं रगड़े ना, तो गुंजन कह दे हैं। चल। उस दिन का खून मेरा उबाळा मारै था। आजा। बाबू, हमारा काम कर आए हाँ और वीडियो भी बना लिया है। इब तम देख लियो के करना और के नहीं। यो तन्नै बहुत बढ़िया काम कर दिया। इब देखूंगा उन्नै, इब आया ऊँट पहाड़ के नीचे। बाबू, इसनै थोड़ी ना करया है, यो काम तो मन्नै करया है, मन्नै शाबाशी दो। गेली तो मैं भी था भाभी तेरै। गेली तो था, दिमाग तो इसका था। अरे, इस बात के ऊपर क्यों जिद्दन लाग रहे सो? सारे घर के सो ना, बस ये तो बढ़िया काम हो गया। सही कह बाबू, जिस परिवार में एकता हो ना, तो अच्छा अच्छा तोड़ दिया करे। ये टूटण की बारी उनकी सै। उनकी है। फिर वार क्यों लगाओ बाबू, कर दियो केस। डिम्पल, मिला 112 पे। यो बाळकां का दिमाग मत चलावे, बड्ड्यां का चालण दे। तेरा बाबू बैठ्या सै इब्बे। यो पुलिस आळा खेल तो पाछे खेल लांगे, पहला पंचायत बैठाऊंगा, उनके घर में जावांगे। हाँ बाबू, पंचायत में उनकी इतनी बेइज्जती हो जाएगी कि मुंह दिखाने के काबिल नहीं रहेंगे। बाबू, फिर बाट क्यां की देखो, चालो। चालो, उनकी खराब माटी करांगे आज। मैं ना बेटा, आड़े रह तू, हम अपने आप देख लेंगे। ठीक सै बाबू, जंग जीत के आइयो। बजरंग रे, अरे तन्ने जमा भी शर्म नहीं आई? क्यां तै? अच्छा, उनकी बहू छेड़ दी, इब शरीफ भी बना है। तन्ने कौन कहा है? वीडियो ले रहे हैं अगले। तो मेरे चिपटी थी वा। उसमें तो सीधी गाल बकदी दिखै है तेरे भाण बेटी कोनी के। बाबू, ये काल का कहण लाग रहा है, वीडियो साजिश तै बणाई है उसने। किम्मे साजिश कोनी है बेशरम, तन्ने जमा भी शर्म कोनी आई, मेरी इज्जत माटी में मिलाई तन्ने। बापू, तन्ने मेरे पे भरोसा कोनी? अरे भरोसा किस तरह करूं, जब मैंने वीडियो देखी ना, चार आदमियां में उठ्या कोनी गया मेरे पा। तू तो बावळा हो रहा बेटा, अपणे पे भरोसा कोनी इसने, दूसरे पे सै। तन्ने एक बात का बेरा है, वा वीडियो बणी कुकर है, किसने बणाई? मन्ने के बेरा किसने बणाई है? संदीप ने बणाई है। उड़ै उधार ले था के? साजिश तै वीडियो ए बणावै था, अर तू उनकी बातां में आ गया, मेरे सिर पर चढ़ गया। हम तो उस दिन के कहां बाबू, उनका प्लान है, कोई उनको मुंड मार के रहेंगे वे। तो परसों पंचायत सै, अगले ने तो गाम राम इकट्ठा कर रखा है। ले। दे दियो जवाब। दे देंगे जवाब, तो देणा ही पड़ेगा। फिर गलती में कोनी तो जवाब देगा अगला, खुला धड़ाका तै। करण दे पंचायत, इसने तो आदत हो रही पंचायत करण की। वीडियो साची हो चाहे झूठी हो, सबूत ले रहे सैं अगले। तब अब क्यों टेंशन ले रहा है? नेमा धर्मे भी होंदी होंगी, नेम करवा लेंगे। मन्ने तो डर सै, कदे थाना में रिपोर्ट करा दें। करा देंगे तो वा भी देखी जाएगी। पहले पंचायत तो देख लो बाबू। बोल भाई हनुमान, ये पंचायत बुलाई, कुंडू ने जवाब दे इसका। इनने झूठा आरोप लगाया जी, सरासर झूठ बोल रहे हैं सारे। एक बात बताऊं हनुमान, ये जो सै सबूत ले रहे हैं और सबूत दिखावैं हैं, ये सबूत के आगै झूठ कुकर चालेगी? किम्मे सबूत कोनी ले रहे। कुंडू। हम क्यां नै झूठ बोलां थे? झूठी उठवावांगे तो हम। नू बता, कोई अपनी भाण बेटी की झूठ बोल के इज्जत उछालेगा के? इनकी इज्जत कोनी। सरपंच साहब, ये आज के मेरे पीछे कोनी पड़ रहे। बता भी राजेश। हाँ सरपंच साहब, रोला इनका कई दिन का चल रहा है, उस पंचायत में था और जॉनी भी था। राजेश, गेलड़ी बातां तो जाण दो, इब आला फैसला कर लो ने। दिखा भाई कुंडू, के सबूत सै तेरे पै? ले भाई देख, हम के झूठे सां इसकी ढाला? देख, लुगाई कोनी के? चला छोड़ दे। यो इसका छोरा रह्या, अर या म्हारी बहू। देख हनुमान। या मैंने पहले भी देख ली, झूठी है या। तेरे छोरे की सजा करवाने खातर या वीडियो काफी है। एक बात बताऊं तने, या सोच ले, तने के करना है। पुलिस सै ना झूठ साच कोनी देखदी, सबूत देखै है, और सबूत तेरे छोरे के खिलाफ सै, सीधा 7 साल ही भीतर जागा। दादा, झूठ बोल के चाहे किसे ने फंसा दो, यो तो झूठा सै। और दिन भी पंचायत हो रही थी। हाँ, तम सो हरिश्चंद्र, हम सां झूठे कती। सै झूठा तू, ले हर तीसरे दिन बैठ जा पंचायत लेके, के बात है? अपनी गलती मत ना लको, ठीक है? गलती लकोण ना, हमने के मानस मार दिया तेरा? कर राखी तेरे छोरे ने। कर राखी छोरे ने। लड़ो ना, इबे पंचायत फैसला रहा है। पिछली बार 50,000 रुपया लेके बूझ ले राजेश ने। फिर बिना काम के लेके गया था के? जमीन के लेके गया था? के बात है, ये लुगाई बोलती फालतू इतनी अच्छी लागे सै के? पंचायत में आदमी बैठे हैं, इतना नहीं बोल्या करो। अरे एक बात बताऊं, झूठ साच का फैसला उरे पंचायत करेगी, और नहीं तो फिर आगे कोर्ट में होगा। दादाजी दुखी पाओ सबका। हाँ तो ठीक सै। इब चढ़ा रखे इसने। ये बालक भी ना दिखे, रिपोर्ट लिखवाऊंगा, जागा भीतर ने तो बेरा पाटेगी तमने। जा तू, कर लिए। ठीक सै। हमने रिपोर्ट लिखवाई थी, तेरे छोरे ने छेड़खानी करी थी, म्हारे छोरे की साली आ रही थी। सै कोई सबूत, गवाह सै कोई? यो देख। हनुमान है, मेरी बात सुनेगा? पहले हम तो के बेरा के होया सै, के नहीं होया सै, ना तो तेरे पे उसका सबूत है, अर इब अगला सबूत ले रहा सै। जब तने फैसला करना हो तो वो बता, और जो छोरा की जेल की हवा खानी है तो वा बता दे। जिंदगी खराब हो जाएगी छोरे की। कर लो, किस तरह करोगे? करना यो है, जो कुंडू का तने प्लाट फर्जी तरीके ते ले रखा है ना, वो प्लाट इसका उल्टा दे दे। यो फैसला करने तैयार सै। हमने कड़ै फर्जी तरीके ते ले रखा सरपंच साहब, 11 लाख रुपया में लिया था मन्ने तो। किसी तरह ले रखा हो जो आगे अंतर पे, वो इसने उल्टा दे दे, फैसला हो जाएगा। कुंडू के बयान सै ये, नू कह सै फर्जी तरीके ते लिया है। हाँ भाई, हमने फर्जी ले रखा है। और के? कर दे नेम तेरे छोरे का। कर दूंगा नेम, के बात होगी? ये तो बेशरम आदमी है, मेरी कर बात देगा। सुनो। हाँ? या वीडियो भी साची थारी, प्लाट भी फर्जी। हैं? सै, साच बोलूं कती। बाबू, के नेम लेगा इनका? बेशरम हो लिए। बेटा, एक बात बताऊं तन्ने, पुलिस में चले जाओ और कोर्ट में चले जाओ, उड़े तो चलेंगे सबूत। और यो जो झूठ साच और ये जो बात सै ना, ये चल्या करे पंचायत में। पंचायत वाला थारा तरीका रहे। सरपंच साहब, इनकी बात रहण दो, ये न्यू कह ना नेम ले ले, तो नेम भी ठा लूंगा। और बता भी। अरे ले, मैं अपने छोरे का नेम ल्यूं सूं, या जमीन म्हारी थी। क्यों चाचा नेम करे है? कर दिया, हनुमान, नेम भी कर दिया इसने। वैसे मान ले वे, नेम कर दिया तो। डूब रहे हैं जमा ये तो। दादा, इसने नेम कर दिया ना तो कीड़े पड़ के मरेगा यो। देखिए भुगत नहीं तो। मैं अपने आप आगे देख लूंगा अपनी। मेरे इस झूठे तो तम सो। रखी है तने। बेटा, इब घणा ना बोलो, वो तो ठीक सै, ऊपर वाला देखेगा, यो झूठा सै अक थम झूठे सो। होगी तसल्ली? आ जाओ रे। ठीक सै भाई। ठीक सै। ठीक सै हनुमान। ठीक सै। ठीक सै तो चल। बाबू, मैं नाटूं था, ना जाओ खेत में, ना जाओ खेत में। तू ल्या, लगा के आऊंगा बरसीम में पाणी, को दिन और चाल पड़ेगी, गर्मी का टेम पड़ा है, सुक्का कोनी गी। मेरी तो ना बाजू कट गई एक साइड की, भाई का जांदी है, डट गया होगा सांप है। भगवान ने बेरा ना कुण से कर्म की सजा मेरे स्यामी धरी है। मन्ने तो किसे गेल आज तक गलत भी ना करया, किस कर्म की सजा मिली है बेटा? जिस बाप के आंख्यां आगे उसका जवान बेटा मर जा सै, उसका के जीणा हो है रे? भगवान, मैं क्यों ना ठाया तने, मेरा छोरा ठा लिया। बाबू, मेरा आगी समझ में, यो म्हारी करणी का फल था। अगर आप झूठा नेम नहीं ठाते तो मरते नहीं, वो मरते नहीं। सही कहा भाभी। बाबू, अपन झूठा नेम देके उनका प्लाट तो ले लिया, अरे ये लोभ मार गया अपन ने। यो लालच तो खतरनाक हो है बेटा, और उस भगवान ने म्हारी करणी की सजा दी है म्हारे ते। आज समझ में आगी, उसकी लाठी में आवाज ना होती, बाप के आगे बेटा मर जा, यो दुख मोटा होया करे। राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है लालच। लालच भाई किसे के भी आ सके है। पहले तो भाई आपका सामान बेच बेच के ना जीसे ले लेके उड़ा देंगे, खा जाएंगे, चाट जाएंगे, और पाछे के होगा, खत्म हो गया सामान। फिर लालच आओगा, भाई म्हारा था यो तो, अरे थारा था, हमने बेच के खा लिया रे। फिर उनका लालच जग जाए भाई, फिर नेम करदे हांडे हैं, अर न्यू कहा करें, नेम तो सच्चा ही बुरा और झूठा ही बुरा। और नेम का नतीजा हमें दिखाई दिया इस कहानी में भाई। तो थाम इसा ना करियो, वीडियो के माध्यम तै हम यही दिखाना चाहते थे। जय हरियाणा, जय भारत।